नमस्कार दर्शक बंधु आपण मान के टेक्निकल गुलशन यूट्यूब चैनल के स्वागत। सो दर्शक बंधु आज वीडियो बहुत ही इंपोर्टेंट है। आज वीडियो रे जानमा भूमिहीन मानकर लगी जेन ओडिशा सरकार वसुंधरा योजना चलाउछे से योजना पाई आवेदन पाई एबे डेट आसी जाइछे, आवेदन चली छे। हेले दर्शक बंधु ए वीडियो रे जानमा जे फॉर्म केनु आपण माने पाई पारबे, केनता करी फिल करबे, केबे आपण मान के घर मिलवा और केन माने इलिजिबल ऑन केन माने पाइबे योग्य, ठीक अच्छे पाइबा योग्य केन माने ऑन ए टू जेड इंफॉर्मेशन हमें ए वीडियो रे जानमा। वीडियो टिके लंबा हेबा बट नॉलेजेबल हेबा। सो आपण मान के रिक्वेस्ट करू छे आपण माने पहला कनी हमर चैनल से निहाती भाबे चैनल के सब्सक्राइब कर देबे एंड बेल आइकन के प्रेस कर देबे। आसुन दर्शक बंधु वीडियो के आरंभ करबा। देखुन ई जेन भूमिहीन मानकर लागि जेन योजना चाली छे 4 डिसमिल भूमिहीन मान के जेन 4 डिसमिल जगह मिलसी तार लगी सरकार गोटे फॉर्म टाणी छे, ठीक अच्छे नुआ फॉर्म जेन बाहरी छे। मुई 4 मास आगु आपण मान के गोटे वीडियो देइथिनी जेने आमर एरिया रे जेन नुआपड़ा जिल्ला रे जेन फॉर्म टा आसीथिला से फॉर्म के आपण मान के फिल करिकि टोटली देखैथिनी। किंतु एई जेन फॉर्म आसी छे आमर झारसुगुड़ा डिस्ट्रिक्ट रो, झारसुगुड़ा डिस्ट्रिक्ट रे जेते भी मोर सब्सक्राइबर अछन से माने कमेंट कले तार पर फॉर्म के मोर ठाने सेंड कले तार पर से फॉर्म के देखली तार पर केन केन जगह का आपण मान के फिल करबार से जिनिसटा मुई बुझिकरी आपण मान लागि वीडियोटा आनी छे, ठीक अच्छे। जे दर्शक बंधु पहला हमें जानि नेमा केन माने एलिजिबल ऑन तार पर हमें फॉर्म भरबाटा सिखमा। जे देखुन आपण मानकर घरे टोटली जमीन है ना, आपण माने सरकारी जमी रे रहउछन, सरकारी जमी रे घर बनिक रहउछन किंबा अलगा लोकर जमी रे लीज नै करी आपण माने रहउछन किंबा आपण माने 3 भाई 4 भाई अछन आपण मानकर बापा नारे 4 डिसमिल किंबा 5 डिसमिल अच्छे बेले आपण मान के रहबा के नहीं होउछे। आपण माने 3 जन 4 जन भाई अछन बेले टोटली आपण मानकर फैमिली एडजस्टमेंट हेई नहीं पारबार से जगह रे से जिनिस माने से जिन व्यक्ति माने आपण माने एलिजिबल हन आपण माने पाई पारबे। किंतु गोटे कथा काना हेसी जेते बेले राजस्व निरीक्षक जेन अधिकारी अछन आरआई सर आसन से माने गां रे फील्ड वेरिफिकेशन आसन, गां रे फील्ड वेरिफिकेशन आला परे गां रो लोक माने काना करसन तांकर बापा नारे जमी अछि तांकर घर बारे अछि बोली करी काटी देसन। किंतु काटबार दरकार नी ना काहे कि सरकार कहिसे निजे जे आपण मानकर एडजस्ट नहीं हेई पारबार से मान के भी एई 4 डिसमिल वसुंधरा योजना रे शामिल करा जिबा बोल करी। आ हमर गां रे मध्य प्रायतः 10 रु 15 जन 2006 मसीहा पहले 1996 मसीह पहले और यही 2025 मसीहा फेब्रुआरी मासरे मध्य आमर गाँव 4 जन के मिली से भूमिहीन पट्टा जेनटा कि केबे भी आपण माने बिक्री नहीं करि पारन। पूर्वतन जेन सरकार थिला नवीन बाबू से समय रे आपण माने 10 वर्ष परे से जगह के बिक्री करि पारथिले। किंतु यादे जेन सरकार अच्छे सेटा डायरेक्टली नियम करिछे गाइडलाइन दैछे जे आपण माने गुटे थर 4 डिसमिल जगह पाइला परे टोटली आपण माने बिक्री नहीं करि पारन। सो दर्शक बंधु आपण माने जानि गले जे तार कंडीशन काना रहिछे गाइडलाइन काना रहिछे केन माने पाबे एबे हमें जानमा जे फॉर्म केनु मिलबा और फॉर्म के केनता करी फिल करमा। सो दर्शक बंधु एई जेन फॉर्म अच्छे आपण माने नियरेस्ट और एई जेन ऑफिस अच्छे तार पाखे जेन भी कंप्यूटर सेंटर अच्छे से ने आपण माने फॉर्म टा पाई जेबे आराम से, ठीक अच्छे 5 रु 10 टंका रे और फॉर्म टा केनता करी फिलअप करबे आसन हमें जिमा मोबाइल स्क्रीन रे और फिल करबाटा सिखमा। सो दर्शक बंधु आपण माने स्क्रीन सामने देखि पारुछन राजस्व निरीक्षकन को कार्यालय जे एई जेन फॉर्म ता आपण माने निजर नियरेस्ट कंप्यूटर सेंटर रे पाई पारबे जेनटा कि अरई सर्कल पाखे होचे सेने ही मिलबा बाकी कंप्यूटर सेंटर रे टोटली नहीं मिले, ठीक होचे। ई जेन फॉर्म ता मते पछैछन मोर गुडे सब्सक्राइबर है गंगाधर से भाई मते पठाइछन सर देखुन त फॉर्म ता केनता होचे काना बोल गई जे आपण मान के जस्ट मुई देखि देउछे। ई जेन होचे एई फॉर्म ता राजस्व निरीक्षक जेन होचे जे एई जेन फॉर्म ता आपण मानकर लागि नाही एई फॉर्म ता से माने फिलअप करबे केन माने फिलअप करबे एई फॉर्म पहला नंबर जेन अछि राजस्व निरीक्षक जेने आवेदनकारी को दरखास्त मुताबिक सर जमीन रो तदंत करी निम्नलिखित विवरणी सह रिपोर्ट दाखल कली जे लिखाई छे इटा होछि आपण मानकर आरआई सर को काम है, ठीक अछि। एई जेन अछि इने आपण मानकर ना भरबे आरआई सर भरबे आपण मानकर बापा को ना तापरे आपण मानकर वासस्थान तापरे आपण मानकर वर्तमान रहउथिबा वासस्थान तापरे जाति तापरे आपण माने काना करसन तापरे केते लोग आपण माने फैमिली ऑन, ठीक अछि। तारपरे आवेदन करा जैथिबा जमीर विवरणी यदि आपण मानकर ठाने किंसी जमी के जबरदखल करछन तांकर विवरणी ने देई पारबे, ठीक अछि। सो दर्शक बंधु एई जेन फॉर्म ता फिल करबे हमर जेन अछि अरे सर, ठीक अछि। और आपण मानकर गां रो 2 जनकर साखी लागबा गया
যে সতরে ভূমিহীন বলকরি ঠিক আছে। তারপরে ই যেন উপরে আমার হিতাধিকারী স্বাক্ষর লাগবা, যাহার আবেদন করা যাচ্ছে ফর্ম, যাহার রিপোর্ট বনা যাচ্ছে তাঙ্কর সাইন লাগবা। আর ই যেন আছে রাজস্ব নিরীক্ষক যেন আছে এই উপরে আমার আরআই সরকার সাইন লাগবা, বুঝিগলে। তারপরে নেক্সট ইনে বি আপন মানে দেখিন, ইনে আছে সরকারি জমি বন্দোবস্ত পাই দরখাস্ত। ই গোটে ফর্ম আছে যেটা কি আপন মানে সরকারি জমিন কে জবরদখল করেছেন, ঠিক আছে। সরকারি জমি কে আপন মানে জবরদখল করেছেন বলে ই ফর্মটা ভরি পারবে, যে লেখাই যে সরকারি জমি বন্দোবস্ত পাই দরখাস্ত। দরখাস্তকারী নাম, আপন মানকর নাম, বয়স, তারপরে আপন মানকর বাপাঙ্ক না, তারপরে বর্তমান ঠিকানা, তারপরে স্থায়ী ঠিকানা, ঠিক আছে। তারপরে ইনে আপন মানকর জাতি আদিবাসী কি জনজাতি কি হরিজন কানা আপন মানে ইনে সিলেক্ট করবে। তারপরে পরিবার সংখ্যা যেটা কি আমি আপন মানকে কই সারিছে একান্তবর্তী পরিবার কি আপন মানে জয়েন্ট ফ্যামিলি, ঠিক আছে, সেটা বি দেবে। তারপরে 7 নম্বরে বার্ষিক আয়, আপন মানে বার্ষিক কেতে আয় করছেন সেটা আপন মানে মেনশন করবে। তারপরে 8 নম্বরে কানা লেখাইছে নিজ নামরে কিংবা পরিবারের অন্য কৌশি নামর যদি জমি পট্টা আছে বেলে কেতে আছে, যে যেন ই যেন ফর্মটা আছে আপন মানকর ঠানে মাত্র 2 ডিসমিল কিংবা 4 ডিসমিল আছে, আপন মানে 3 ভাই 4 ভাই আছেন, ঠিক আছে, আপন মানকর বাপারে 3-4 ডিসমিল আছে বেলে এই ফর্মটা ফিল করবে। আর সে যেন এবে রহুছন যেন সরকারি জায়গা বি যদি আপন মানকে 4 ডিসমিল যেন মিলছে তার বি গণনি ইনে আপন মানে দেই পারবে, ঠিক আছে। তারপরে 9 নম্বরে আপন মানে দেখুন দরখাস্তকারীଙ୍କ জীবিকা আপন মানে কাଣା করছেন তাঙ্কর বিবরণী ভরবে, আপন মানে চাষী অঙ্কি কাଣା, তারপরে পরিবারর অন্য কোনসি আপন মানকর পরিবার সদস্যଙ୍କର ବି ବୃତ୍ତି লাগবা। দরখাস্ত করুথিবা জমির সম্পূর্ণ বিবরণী বলে আপন মানে যেন জমিকে জবরদখল করেছেন তাঙ্কর সে মৌজা, তারপরে খাতা নম্বর, ফ্লট নম্বর, রকবা কেতে আছে, তারপরে কিসম সে কানা গোচরে কি সেটা আপন মানকর পড়িয়া জমিনে কি মুন্ডা কানা ইনে কিসমটা দর্শাইবে। তারপরে জমি মজুরি কারণ বেলে আপন মানে কানা লাগাবে, কারণ মুই দিন মজুরি আয়ে মোঠানে জমি নাই বলি করে এমতি আপন মানে ইনে ডেসক্রাইব করবে, সরকারকে বুঝাবে। তারপরে আলা আমার ঘোষণানামা কেনঠানে আছে ঘোষণানামা আমি দেখি দেমা ই হচ্ছে আপনার ঘোষণানামা। এই যে ঘোষণানামার আপনার কাଣା লিখবে, আপনার না লিখবে, তারপরে আপনার পিতাঙ্ক নাম লিখবে, তারপরে আপনার বাসস্থান থানা, তারপরে জেলা সব ডিভিজন, বুঝিগলে। তারপরে ইহা দ্বারা আপনার যে ঘোষণা করছেন এনে লেখা হয়েছে আপনার পড়ি পারবে, মু যদি পড়মু বলে বহুত লম্বা হয়ে যাবা, ঠিক আছে। তারপরে ইনে তারিখটা দিয়ে দেবে, তারপরে ইনে আপনার ডাইরেক্টলি উপরে আপনার সাইন করে দেবে, ঠিক আছে। আপনার বিশ্বস্ত লেখাইছে উপরে আপনার সাইন করে দেবে। তারপরে আপনার স্থান আপনার গাঁর না দেবে, ডেট দিয়ে দেবে, বুঝিগলে হেতকি দেবার আছে। তারপরে বাকি যেন কাম আছে সেটা আপনার আরআই সরকার কাম আগে, বুঝিগলে। এই যেন আছে মুই আপনাকে কইছে আরআই সরকার যেন আদালত যেন লেখাইছে এটা আরআই সর ফিল করবে আর তহসিলদার নিকে পাঠাবে। তহসিলদার নিকে পাঠালা পরে আপনার পট্টাটা জেনারেট হওয়া যেটা কি আমার হিসাবে কই দেউছেন, যেটা কি আমার আরআই সরকার আমার নূয়াপড়া জেলার আমি সেপ্টেম্বর মাসরে ଦେଇଥିଲୁ ফর্মটা, যেটা কি ফেব্রুয়ারি মাসরে পট্টা জেনারেট হইকি আসিଥିଲା। 40টা ভিতরে মাত্র 5-6 জনকর সিলেক্ট হেলা, এপ্রুভ হেলা, বাকিটা টোটালি রিজেক্ট করা, ঠিক আছে। দর্শক বন্ধু আশা করছেন আজ ভিডিও বহুত ইনফরমেটিভ হয়েছে, নিশ্চয় লাইক করি নিজের ভাই বন্ধু মান করে সেয়ার করবে, কিছু ভিডিও কমেন্ট করবে। বহুত বহুত ধন্যবাদ।